जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। वाली कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधुओ, सारियें जूनें कोला इंसान दी जून ऐ जेह्ड़ी, एह् सर्वश्रेष्ठ ऐ। आखदे 84 लक्ख जूनी भोगने दे बाद इंसान दा जामा मिलदा ऐ। और एह् जामा परमात्मा ने इस करियै दित्ते दा ऐ कि परमात्मा गी मिलने दा इक मुक्ख दरवाजा ऐ। इस जामे बिच गै परमात्मा दी भक्ति होंदी। पशु, पक्षी, जानवर, ओह् ते बज्झे दा 5 दिन बी उसी पानी नेईं अग्गें धरो ते पी बी निं सकदा ओह् पानी। त्रेहाया मरी जाग, नत्त पेदी बज्झे दा। इंसान दा शरीर परमात्मा ने दित्ते दा ऐ कि मेरी भक्ति करियै तुस मिगी पाई सकदे ओ। सारियां जूनें कोला सर्वश्रेष्ठ। और सत्संग दे विच संत समझांदे ने, ज्ञान दिंदे ने। परमात्मा दे घरै गी रस्ता केह्ड़ा जंदा ऐ, इस रस्ते पर चलगे ओ ते परमात्मा मिलना। एह् असें जेह्ड़ा दुख सुख होआ करदा, कु'न देआ करदा? संत समझांदे ने, असेंगी सारे कर्म गै दुख दिंदे ने ते कर्म गै सुख दिंदे ने। जे कर्म चंगे कीते दे ना, ते अगले जन्म बिच परमात्मा ने खरे घर जन्म देना, जेह्ड़ा धनवान भी होग ते धर्मात्मा भी होग। जे जामा स्त्री दा मिलेआ, कन्या रूप बिच जन्म होया, ते मां बब्ब खरे लब्भने, धनवान लब्भने, धर्मात्मा लब्भने। परमात्मा ने कर्में अनुसार शक्ल सूरत भी चंगी बनानी ते ओह्दे कर्में बिच विद्या भी लिखनी। उसने पढ़ना लिखना भी। जिस बेल्लै सारे गुण बिच होन, कोई शैल भी होऐ, माता पिता भी धनवान होन, पढ़े लिखे दा भी होऐ, ते फिर ओह्दा रिश्ता भी ते कुसै खरे बंदे कन्नै होऐ, डीसी कन्नै, कर्नल कन्नै, जनरल कन्नै ओह्दा रिश्ता होऐ, बड़े बड़े अफसरें कन्नै सुख मिलदा। की कि उन्नै कर्म चंगे कीते दे पिछले जन्म बिच। धर्म प्रेमी बंधुओ, जे कर्म माड़े कीते दे ने, ते साढ़ा अगले जन्म बिच कुसै मांवारी शराबिये कन्नै ब्याह होना। सारी दिन राम राम करदी रौंह्दी, खरै बेचारी कुल्ले दी खुंझी गेदी, कोई गलती होई गेदी। ऐसा पति मिलेआ, सारी दिन राम राम करदे, तरकालें पिया आई जंदा, खरै केह् अंग्रेजी बोलदा ऐ, समझ निं लगदी। सारी रात लड़ी लड़ियै लंघी जंदी, बच्चे बी भुक्खे सेई जंदे, सारी उमरी दा नरक बनी जंदा। सारी उमरी दा नरक बनी जंदा, इक दिन दा निं बनदा। गरीबी बी होंदी ते मांवारी शराबी पति बी होंदा। कु'न देआ करदा दुख? की मिलेआ ओह्? असें कर्म माड़े कीते। कर्म चंगे होंदे, चंगा थाह्र जन्म साढ़ा होंदा, माता पिता अच्छे मिलदे, परमात्मा सकल सूरत चंगी बनांदा, साढ़े कर्में च विद्या लिखदा ते असेंगी सुख मिलदा। बस इ'यां गै बंदा ऐ, जे कर्म चंगे ते घर आह्ली चंगी ऐ, सुख देने आह्ली। जे कर्म चंगे ने ते पुत्तर चंगे ने, माऊ बब्बा दी सेवा करने आह्ले। ते जे कर्म माड़े ने ते कबत्ता पुत्तर पैदा घर होंदा, माऊ बब्बै गी दुख दिंदा, नशे ऐब करदा। धर्म प्रेमी बंधुओ, असेंगी पुत्तर नेईं दुख देआ दा, साढ़े कर्म दुख देआ दे। जे कर्म चंगे होंदे ते नेहा पुत्तर पैदा गै की होंदा? अच्छा पुत्तर पैदा होंदा, माऊ बब्बा दी सेवा करने आह्ला। धर्म प्रेमी बंधुओ, इस वास्तै नेईं परमात्मा सुख दिंदा ते नेईं दुख दिंदा। दुख बी साढ़े कर्म दिंदे ते सुख बी साढ़े कर्म। अज्ज अस पिछले कर्म भोगै करने आं, जेह्ड़े पिछले जन्म दे कीते दे न, जेह्ड़े अज्ज करा दे आं, एह् परमात्मा लिखा दा, अस लखा करने आं। जेह्ड़े चंगे माड़े करा दे आं, परमात्मा लिखा दा ऐ। इक सकैंट बी ओह् अपनियें अक्खियें कोला सानू ओझल निं होन दिंदा। इक सकैंट बी अस ओह्दे कन्नै चलाकी नेईं करी सकदे। हर टैम दिक्खा दा बी ऐ ते लिखा दा बी ऐ। और धर्म प्रेमी बंधुओ, एह् कु'न आखदा ऐ बंदा मरदा ते किश नेईं करना चांह्दा, ते जन्म लैंदा ते किश नेईं लेइयै औंदा? जिसलै जन्म लैंदा, उसलै लेइयै औंदा। इ'यां गल्लां बनाई दियां, "मुट्ठी बांध कर आया बंदा, हाथ पसारे जाएगा।" जिसलै जन्म लैंदा ते बच्चे दियां मुट्ठां बंद होंदियां, ते जिसलै मरदा बंदा जुआन होइयै, ते फिर ओह्दे दोए हत्थ घरै दे खोह्लियै छाती पर धरदे, ते एह् कक्ख निं लेआ। ओह् लेआ दा बी होंदा ऐ ते लेइयै आए दा बी होंदा ऐ। केह् लेइयै जा दा होंदा ऐ? जेह्ड़े अपने जीवन बिच पुन्न कीते दे ते पाप कीते दे न, परमात्मा ओह्दे सिरा पर पंड बनियै भेजदा ऐ, "जा बच्चू, तू कीते दे, तूं गै भोग, अग्गें जाइयै तूं भोग एह् कर्म।" ओह् पाप भोग कर्म। जिस बेल्लै पुन्न कर्म ओह्दे अग्गें औंदे, सुख मिलदा, जिसलै पाप कर्म अग्गें औंदे ते फिर दुख मिलदा। सारी उम्र ओह् भोगी भोगियै, पराने भोगियै चली जंदा ते नमें लेई फिर जन्म लैने पौंदे। परमात्मा कन्नू बिछड़े दे आत्मा मता चिर होई गेआ, केईं जन्म लेई चुकेआ, पैह्ला जन्म नहीं ऐसा। आत्मा उस सतनाम समुंदर दा कतरा ऐ जेह्दा कदें विनाश नहीं होंदा। अजर अमर ऐ आत्मा। आत्मा मरदी नहीं ऐ। जिसी आखने मरी गेआ, शरीर मरी गेआ ओह्दा। आत्मा गी पानी गलाई नहीं सकदा, हवा सकाई नहीं सकदी, अग्ग जलाई नहीं सकदी, कोई शास्त्र उसी कट्टी नहीं सकदा। जिस बेल्लै मरदा बंदा ते उस बेल्लै आत्मा बिच्चा निकलदी ऐ। जिस बेल्लै नमें दरवाजे आह्ले बंगले दे बिच परमात्मा स्वरूपी आत्मा र'वै करदी ऐ, जिसलै ओह् बंगला ढेई पौंदा, शरीर ढेई पौंदा, अक्खें नहीं लभदा, कन्नें नहीं सनोंदा, जीभा नहीं बोलदी, सारा एह् शरीर निस्वे नबूद होई जंदा, फिर ओह् आत्मा निकली जंदी। एह् आत्मा लभदी बी कुसै गी नहीं, कुसै ने दिक्खी आत्मा? 10 जने कोल बैठे दे होंदे, बांह् पकड़ी दी होंदी, श्वास निकली जंदे, आत्मा नहीं लभदी। आत्मा कुत्थै जंदी? जिनें जिनें कर्म कीते दे, नेहा नेहा थाह्रै जाइयै परमात्मा ओह्दा जन्म देई ओड़दा। जेह्ड़े बुरे कर्म कीते दे, उ'नेंगी इंसान दा जामा गै निं परतियै मिलदा, ओह् पशु पक्षी बनी जंदे। खरै कुसै कुत्ते बिच जन्म आई जा, जा मता तां गता, जिनें जिनें कर्म कीते दे होन। फिर कर्म कीते दे चंगे, इंसान दा जामा नहीं थ्होया, कर्म उ'आं खरे कीते दे, पर बिच कोई ऐसे माड़े कीते दे, बंदे दा जन्म नहीं थ्होया, कुत्ते दा थ्होया। पर चंगे कर्में दी निशानी एह् ऐ कि कुत्ता बनेआ बधिया। किस नस्ल दा कुत्ता बनेआ? कर्म चंगे कीते दे हे ते कुत्ता बी बनेआ बधिया ऐ। जेह्ड़ा कारें च झूटा ते सोफे पर सवा दा ऐ, डाक्टर बी रुट्टी टैस्ट करियै पा दे न, दो दो नौकर कुत्ते बने नोहालने आह्ले, इन्ना सुख भोगा दा, बंदा बी निं इन्ना सुख। कर्म चंगे हे, लेकिन इन्ने चंगे नहीं हे कि इसी इंसान दा जामा मिली जा। कुछ माड़े हे, बनेआ कुत्ता, पर बनेआ बधिया। ते जे कर्म मते माड़े होंदे, ते फिर उस कुत्ते दे बिच जन्म होना हा, जेह्ड़ा ढेरें दा उप्पर खज्जल होआ दा, अपने इक इक ग्राह गी तरसा करदा ऐ। जिस घर जंदा, लाठी नसीब होंदी ऐ, रुट्टी बी नसीब नहीं होंदी, बरखा बिच गै रौंह्दा ऐ, बरखा च गै जींदा। धर्म प्रेमी बंधुओ, इ'यां गै इंसान ऐ। कोई ऐसा गरीबी बिच जन्म लैंदा, सारी उम्र गरीबी कन्नै लड़दे लड़दे उम्र लंघी जंदी ऐ। और गरीबी बी इक ऐसा नरक ऐ, जुआनी च गै बंदा बुड्ढा होई जंदा ऐ। सारे कर्म असेंगी दुख दिंदे, कर्म गै सुख दिंदे न। परमात्मा नेईं दुख दिंदा, नेईं सुख दिंदा। अज्ज कोई बुरे करा दा ते सुखी ऐ। अस सोचने आं केईं बारी, एह् बुरे कर्म करा दा ते सुखी की ऐ, इसी की नहीं परमात्मा सजा दिंदा? जेह्ड़ा चंगे कर्म करा दा, ओह् दुखी ऐ, मना च औंदा दिक्खियै। पर सज्जनो, इस वास्तै ज्ञान मिलदा ऐ कि जेह्ड़ा अज्ज बुरे कर्म करा ते सुखी ऐ ना, ओह् पिछले चंगे कर्म करी आया, अज्ज ओह् भोगै करदा ऐ। जिस बेल्लै अज्ज आह्ले भोगग, पता फिर लग्गना ऐ। अज्ज आह्ले बी भोगने। कु'न आखदा अगला जन्म कु'न दिक्खेआ? भाई जी, अगला जन्म नहीं दिक्खेआ, इत्थूं अगला जन्म दा मसूस होंदा ऐ। कि अज्ज कोई माता दा मंदर चोरी करदा, माता दी नत्थ नक्का लाही लैंदा, माता हत्थ नहीं फड़दी। फड़दी हत्थ? नहीं फड़दी। इस जीभा कन्नै परमात्मा गी अस गाली दिन्ने आं, परमात्मा जीभ ते नहीं फड़दा। की नहीं फड़दा? ओह् इस करियै नहीं फड़दा कि जिन्नी उम्र तेरी में लिखी दी ऐ, एह्दे पैह्लें तू बी मी मारी बी नहीं सकदा। उम्र पूरी होई जा ते तुगी कोई बचाई बी नहीं सकदा। जिन्नी तेरी उम्र ऐ, इस उम्री बिच चाहे मेरी भक्ति करी लै जां मिगी गाली देई लै, तेरी मर्जी ऐ। तू भक्ति करदे, तू जेह्ड़ा किश करगा, में लिखदे जाना। माता दे मंदर जाइयै बुरकी लाई लैंदे, क्या माता दी शक्ति नहीं? शक्ति है ओह्दे च, लेकिन ओह् बी कर्म लिखी लैंदी ऐ। मूंहां कन्नै गाली दिंदा परमात्मा गी सामनै सारें दे, ते परमात्मा जीभ नहीं फड़दा। फिर केह् करदा परमात्मा? अगले जन्म बिच जिसलै जन्म होंदा ऐ ते गूंगा पैदा होंदा, जल्ला पैदा होंदा, जीभा नहीं होंदी। जन्म लैंदे गै जल्ला पैदा होंदा। परमात्मा जीभ नहीं दिंदा, तू पिछले जन्म बिच मिगी गाली दित्तियां हां, जा बच्चू, तुगी जीभ गै नहीं देनी। पिछले कर्म भोगा करदा। अज्जै आह्ले असें अग्गें भोगने न। अज्ज चंगे करी लैचै, माड़े करी लैचै, जनेह् करगे नेह् भोगने, साढ़े कन्नै जाने। पुन्न कर्म बी कन्नै जाने, पाप कर्म बी कन्नै जाने, सारी भक्ति बी कन्नै जानी। अज्ज जेह्ड़ी भक्ति करा दे आं, अगले जन्म बिच बी असेंगी, अज्ज जेह्ड़ी भक्ति करा दे आं जिस देवते दी, अगले जन्म बिच बी असेंगी उ'ऐ प्राप्त होनी। केई जन्म लगदे परमात्मा तकर पुजदे। धर्म प्रेमी बंधुओ, कोई सेठ हा, में प्रमाण दिन्ना, कोई सेठ हा, बड़ी प्रापर्टी ओह्दी, बड़ी बड़ियां लम्मियां गड्डियां, फैक्टरियां। ओह् त्रै जी हे, इक सेठ, इक ओह्दे घर आह्ली, इक जागत हा। ऐ सब किश, परमात्मा दी भक्ति है नहीं। कुसै मंगने आह्ले गी बर्तन नहीं पाना, कोई गुरु नहीं बनाए दा, परमात्मा दा सिमरन नहीं करना, मंदर नहीं जाना, परमात्मा दा नाम नहीं लैना। लेकिन प्रापर्टी इन्नी, इन्ना धन उं'दे कोल, इन्ने सौखे, जेह्दा अंदाजा कोई नहीं। आखदे कोई खुंड सलक्खना ते कोई झुंड सलक्खना। खुंड सलक्खना कुसी आखदे? जेह्ड़ा कोई बच्चा होया ते कोई डंगर लेआ ओह्दे वास्तै, गौ लेई जां मैंह् लेई, ओह् गौ 10 सूए सूई, उस गवा दा दुद्ध पींदे पींदे बच्चा 10 सालें दा होई गेआ, जुआन होई गेआ। आखदे ओह् गौ सलक्खनी, गौ जेह्ड़ी भागें आह्ली ऐ, जेह्दा दुद्ध पींदे बच्चा जुआन होई गेआ, 10 सूए सूई, ओह् खुंड सलक्खना। ते झुंड सलक्खना केह्ड़ा होंदा? जेह्ड़ी कुड़ी ब्होई दी औंदी, ओह् अपने कर्म लेइयै उस घरै बिच जंदी ऐ। ओह्दे आए दे घर ऐ जेह्ड़ा, ओह् माला माल होई जंदा, धनवान होई जंदा, भक्ति च होई जंदा ऐ, ते समझना एह् झुंड सलक्खना ऐ, जेह्ड़ी कुड़ी ब्होई दी आई ऐ, एह् धर्मात्मा। उसी आखदे झुंड सलक्खना। ओह् जेह्ड़ा सेठ हा, जेह्ड़ा परमात्मा गी नहा मनदा, उन्नै जिसलै पुत्तर ब्याहेआ, जेह्ड़ी कुड़ी ब्होई दी आई, ओह् बड़ी धर्मात्मा ही। उन्नै आनियै दिक्खेआ, मेरे सौह्रियें दे घर कुसै चीज दी कमी निं ऐ, बड़ी बड़ियां लम्मियां गड्डियां ते फैक्टरियां ते बंगला ऐ, पर जेह्ड़ी चीज दी चाहिदी ऐ, ओह् चीज इं'दे घर हैनी। इं'दे घर परमात्मा दा नांऽ निं। कुसै ने कोई गुरु निं बनाए दा, कोई मंदर निं जंदा, कोई भक्ति निं करदा, इं'दा केह् बनग अग्गें? घरै आह्ली दा अपने घरै आह्ले पर बड़ा हक होंदा। दौनें दा रिश्ता बड़ा अनमोल होंदा, स्त्री पुरुष इक दूए पर फकर होंदा। उन्न घरै आह्ली ने अपने घरै आह्ले गी बाह्मां दा पकड़ेआ ते बठाया। उन्नै आखेआ, "भलेआ लोका, मिगी एह् सना, एह् इन्नी प्रापर्टी, इन्ने शैल बंगला, गड्डियां, तू इस माता पिता दे घर जन्म कि'यां लेआ? जिन्ने कर्म होने आ, सारे जन्म होंदा। जे कर्म माड़े होन ते गरीब घर जन्म होंदा, जे कर्म माड़े होन ते लफाफे चुनने आह्ले दे घर जन्म होंदा। ते जिसलै जुआन होंदा ते बब्ब बोरा गै पड़कांदा, ओह्दे हत्था च केह् करना? ओह्दा पुत्तर ते बने दा ऐ, प्रापर्टी ते बब्बै दी सामनी ऐ। जेह्दा घर पैदा होना, पैली बी सामनी, प्रापर्टी बी सामनी। ते जे लफाफे चुनने आह्ले दे घर पैदा होया ते उत्थै जमीन थोड़े लब्भनी, बोरा लब्भना, तूं बी चुन जाइयै ढेरा। जन्म ते मौत परमात्मा दा हत्थ ऐ, बंदे दे बस च नेईं। कुछ मरना चांह्दे न, उ'नेंगी मौत हैनी, कुछ जीना चांह्दे न ते ओह् मरी जंदे। मरना कु'न चांह्दा? जि'नें 10-10 साल खट्टा पर होइयै पे, कोई बात नेईं पुछदा। सारे घरै दे बी माता पिता कोला अक्की जंदे न, ओह् छड्डी जंदे न। ओह् आखदे न, "परमात्मा मौत दे, एह्दे कोला मरी जाचै ते चंगे आं।" उ'नेंगी मौत हैनी। ते जेह्ड़े जीना चांह्दे न, 20-22 साल दा बच्चा जंदा मोटरसाइकिल दा एक्सीडेंट होंदा ते परमात्मा ना जन्म अपने बस च ऐ, ना मौत अपने बस च ऐ। सज्जनो, समां जा करदा, मौत साढ़े कोला बड़ी लागै बैठी दी ऐ, पता निं कुसलै आई जा। असें इक-इक सकैंड परमात्मा दा सिमरन करना चाहिदा ऐ। सिमरन करदे-करदे प्राण निकली जान, उ'ऐ सुआस चंगा जेह्ड़ा राम दे नाम बिच गुजरे दा ऐ, और मौत बी होई जा ते समझो परमात्मा गी पुज्जी। जां मता तां गता, जिद्धर मरदे होए ध्यान होऐ, उद्धर वास होंदा। धर्म प्रेमी बंधुओ, उसने देवी ने अपने घर आह्ले गी बठाया, समझाया। उन्नै आखेआ, "तुगी इन्नी प्राप्ति कि'यां मिली?" लगा, "में पिछले जन्म बिच भक्ति कीती दी, कोई परमात्मा दा नाम सिमरन कीते दा ऐ, तां मेरा जन्म इस बब्बै दा घर होया। जि'यां मेरा जन्म होया, सब कुछ मेरा।" उन्नै आखेआ, "ते अग्गें केह् करा दे? अज्ज बी कोई भक्ति करा दे?" मुड़ी मौत होनी ऐ, एह् सारा घर अग्गें बी कोई सानू बलगा दा ऐ। जिंदे घर जाइयै जन्म लैना ना, ओह् बी इंतजार च बैठे दा, असें बनना कुसै दी धी, बनना कुसै दा पुत्तर बनना। ओह् बी बलगा करदे न, कोई इ'यै घर नेईं ऐ, एह्दे कोला पिच्छें बी घर हा पिछले जन्म बिच, ओह् भुल्ली गेदा ऐ। कुसै गी निं पता मेरा पति कु'न हा, जे स्त्री ऐ, पति गी पता निं मेरी स्त्री कु'न ही, मेरे पुत्तर किन्ने हे, सब कुछ भुल्ली जंदा जिसलै दूआ जन्म होंदा। अगले जन्म बिच सानू एह् बी भुल्ली जाने, जिंदे कन्नै अज्ज प्रेम करा दे आं, एह् बी निं चेता रौह्ग, एह् बी भुल्ली जाने। परमात्मा यादाश्त खलाई। भलेआ लोका, तू अज्ज कोई भक्ति निं करा दा, अग्गें केह् बनग तेरा? उसी ऐसी ज्ञान दी तीर लग्गा, ठोकर लग्गी, आखन लगा, "भलिये लोके, तू मेरे घर आह्ली बी I, बड़ी धर्मात्मा आई, मेरे चंगे कर्म न जेह्ड़ी तेरे जेही मिगी मिली ऐ।" ज्ञान देई ओड़ेआ तूं मिगी, इन्नी गल्ला दी ठोकर लग्गी, दस्स मी केह् करां? उन्नै आखेआ, "कोई गुरु बना, नाम दा सिमरन कर, अपनी कमाई बिच्चा दस्सें नवें चा दान कर, तुगी परमात्मा ने दित्ते दा ऐ, गरीबें बिच बंड, तुगी अगले जन्म बिच प्राप्त होना ऐ।" उन्नै आखेआ, "कुसै गल्ल दी कमी निं, में 10-20 क्वांटल, 100 क्वांटल आटा प्याही ओड़ना, जिन्ना मर्जी खु'ल्ला बावें तुम्मी पा दान कर, में बी करना, पैसा परमात्मा ने सुद्धा दित्ते दा।" कोई गुरु बनाया, उस घर आह्ली ने, देवी ने अपने घर आह्ले गी परमात्मा दे मार्ग बिच लाई ओड़ेआ, उसी आखदे झुंड सलक्खना। अज्ज बी कोई स्त्री ऐ जेह्ड़ी अपने पति गी लेइयै वृंदावन चली जंदी ऐ, परमात्मा दे लैन च लेई जंदी ऐ, घर आह्ला भामें मां शराबी ऐ, खिच्चियै लेई जंदी, अज्ज बी जंदे न, ओह् बी जंदे न। कोई घर आह्ली धर्मात्मा होंदी ते कोई घर आह्ला धर्मात्मा होंदा। घर आह्ला होऐ ते ओह् बी घर आह्ली गी लेई जंदा, ते घर आह्ली होऐ ते ओह् बी बंदे गी लेई। जोड़ी बड़ी औखी बनदी ऐ, दोए इक सुभाऽ दे बड़े औखे बनदे न, दोए चंगे। नेईं ते इक चंगा बंदा बनदा ऐ, दुख सुख ऐ जेह्ड़ा ओह् मिलदा। उन्नै घर आह्ले ने बी नाम लेई लेआ। नाम ले दे म्हीने त्रै होई गे। ओह् देवी बड़ी खुश ही। इक गी ते सुधारी लेआ में अपने पति गी, रस्ते पर लाई लेआ ऐ, पर हून कदें मां बी मेरा आखै लग्गी जा ना, सस्स बी, फिर में पिता आह्ली बक्खी दिक्खनी, सौह्रे आह्ली बक्खी। सस्सू गी आखदी, "मां, मंदर जाना चाहिदा ऐ।" उन्नै आखेआ, "मंदर केह् रक्खे दा? में निं एह् डंड पखंड मनदी, मंदर केह् ऐ? पंत लालची न।" उन्नै आखेआ, "मां, जिसी मंदर जाने दा सोआद पेई जा, ओह् निं रेही सकदा।" मां बोली, सस्स बोली, आखा दी, "केह्ड़ा सोआद ऐ उत्थै? में गेई ही इक बारी, पंत ने त्रामे दे चिमचे कन्नै चलामत जेही दित्ती, ना खट्टी ना मिट्ठी, सुआह सोआद हा ओह्दा, केह्ड़ा सोआद?" नूंह् बड़ी चलाक ही, धर्मात्मा बी ऐ ही, ज्ञानी बी ऐ ही। उन्नै आखेआ, "हून निं मां मिगी छड्डदी, हून लेई जाना।" ओह् गेई मंदर, दपैह्री बेल्लै गेई मंदर, जाइयै पंतै गी 1000 रपेआ दित्ता उन्नै। उन्नै आखेआ, "काजू बदाम खोआ पाइयै ते किलो दा पेड़ा बनाइयै रोज मेरी सस्सू गी प्रसाद देना ऐ, उसी में कल आह्नना ऐ।" पंतै ने आखेआ, "मेरा केह् जाना? कन्नै आपे खां, कन्नै तेरी सस्सू गी तू बी प्रसाद दे, लोकें गी बी दे।" ते उन्नै आखेआ, "पैसा साढ़े कोल इन्ना ऐ, अग्ग लाए दे निं मुकदी, भामें रोज दा 5000 रपेआ खर्चचै, पैसा बहुत ऐ, तूं निं पंता चैंता करनी। मेरी मां गी किलो कोला घट्ट प्रसाद निं देआं।" पंतै ने बनाई ओड़ेआ प्रसाद, पैसे बगाने, उसी की फर्क ऐ? सवेरै आखन लगी, "चल मां, अज्ज मेरे कन्नै जे सुआद औग ते कल जायां, नेईं आया ते मी निं तुगी आखदी।" गेई सस्स, जाइयै मत्था टेकेआ, नूंहां ने इशारा कराया पंतै गी, उन्नै आखेआ, "इ'यै मेरी सस्स, कड्ढ प्रसाद होग ना।" पंतै ने जिसलै किलो दा पेड़ा कड्ढेआ, काजू, खोआ, बदाम पाए दा, सस्सू ने दिक्खेआ तां आखन लगी, "औंतरे दी तां निं इसी नींदर पौंदी, 4 बजे बडलै घर गै टल्ली लाह्न लेई पौंदी, फिर मंदरै गी टुरी पौंदी। इन्न पैह्लें निं मिगी दस्सेआ तूं नेहा प्रसाद मिलदा ऐ।" उन्नै आखेआ, "में तुगी आखदी ही रोज चल मंदर, तूं जंदी गै नेईं, में केह् करदी?" सस्सू ने प्रसाद खाद्धा ते मनै च इ'यै विचार, "में दस्सी इक चाढ़ी ऐ इत्थै जुआनी, ते 10 रपें दा प्रसाद लब्भी गेआ, सुआद बी वाकया बड़ा, एह् आखदी सुआद, सुआद बड़ा।" लाया रज्ज, पानी पीता, आनियै रात बड़ी मुश्कल लंघै, 3 बजे उठी बैठी बुड्ढी। आखन लगी, "कुड़े उठ बच्ची, चल मंदर, न्हौ तूं।" ओह् आखन लगी, "मां, अजें बड़ा न्हेरा ऐ, लोऽ ही लैन दे।" उन्नै आखेआ, "औंतरे दी, मगरा प्रसाद मुक्की जाग ते सुआह् लैन जाना ई।" ओह् पेड़े पर जा दी, भगवान लेई थोड़े जा दी। उसी भगवान दा ज्ञान गै नेहा अजें कि भगवान गी सिमरना चाहिदा। नूंह् बोली, "प्रसाद नेईं मुकदा, कोई गल्ल नेईं, ध्रोइयै चलने आं।" जंदे जंदे इक म्हीना होई गेआ मां ने। इक दिन उत्थै इक संत सत्संग करा दा, सत्संग करदे करदे आखन लगा, "हर जीव ने कोई गुरु बनाना चाहिए। गुरु बिना गत नहीं, शाह बिना पत नहीं, मूर्ख बंदा ऐवें जन्म गवांदा।" हर इंसान ने कोई गुरु बनाना चाहिए। ते मां बोली, आखन लगी, "बच्चू, मी ते हैनी कोई गुरु बनाए दा।" उन्नै आखेआ, "तुम ही बनाई लेआ, बुड्ढी ने बी बनाई लेआ गुरु, रोज जान लगी पे मंदर।" जिस बेल्लै मंदर जाने दा सुआद पेई जा ना, फिर भामें पेड़ा थ्होऐ, भामें नेईं थ्होऐ, ओह् बंदा रेही नेईं सकदा। पैह्लें ते सुआदा ही जा दी, फिर प्रसाद घटाई ओड़ो भामें। जिसलै परमात्मा कन्नै प्रीति लग्गी जा, ते फिर प्रसाद दी लोड़ नेईं, ते जिन्ने चिर ओह्दे कन्नै नेईं, इन्ने चिर खाने पर ते जंदा बंदा। सप्ताह दी कथा होंदी, 5 दिन उत्थै कोई निं लभदा, 100-200 बंदा। ते जिसलै लास्ट दिन होंदा ना लंगर, अज्ज किन्ने चौल लग्गे, 10 क्वांटल लग्गी गे, उस दिन दुनिया बड़ी जंदी। पर चलो, भामें बाद च गै जंदी ऐ, कोई ऐसा संत ज्ञान दा तीर लग्गै, बंदा साज सुधरी जा लास्ट दिन। इक म्हीना होई गेआ मां ने जंदे, नाम बी लेई लेआ। ते इक दिन ओह् देवी रुट्टी खा दी बेह्ड़ै, सवेरे सवेरे इक बाबा मंगने आह्ला आई गेआ। बाबे ने दिक्खेआ भई इस घरा दा ते कदें गेट नेहा खु'लदा, गेट खु'ल्ला ऐ। बाबे ने झांकी मारी ते ओह् देवी बोली, "महात्मा जी, अंदर आई जाओ, रुट्टी खानी तुसें जां चाह् पीनी ऐ?" आखन लगा, "देवी, में रुट्टी खाई लैंग, में दो त्रै प्रश्न करने न, सोआल पुच्छने तुगी, तूं जे उं'दा जवाब देगी।" उन्नै आखेआ, "महात्मा, जिन्नी अकल ऐ मेरे च, परमात्मा ने मिगी बुद्धि दित्ती, में इन्नी गै गल्ल करनी ऐ, बद्ध कुत्थूं करनी ऐ? पुच्छ जेह्ड़ा सोआल पुच्छना तूं।" महात्मा ने आखेआ, "तूं मिगी धर्मात्मा लग्गनी ऐ, ज्ञानी लब्भनी ऐ, तां गेट खु'ल्ला ऐ, नेईं ते एह् गेट नेईं खोलदे। में नमां चूड़ा पाए दे तुगी, नमीं बोहे दी आए दिक्खियै में तां तुगी पुच्छेआ कि तूं धर्मात्मा ज्ञानी ऐ। एह् जेह्ड़ी रुट्टी खा दी ऐ, बेही ऐ सजरी ऐ? केह्ड़ी रुट्टी खा दी ऐ? बेही सजरी?" ओह् समझी गेई कि महात्मा मिगी पुच्छा दा ऐ, कर्म पिछले खा दी ऐ जां अज्जै आह्ले? आखन लगी, "महात्मा, मिम्मी बेही रुट्टी खा दी आं, सारी दुनिया बेही रुट्टी खा दी, तूं बी बेही रुट्टी खन्ना ऐ।" महात्मा खुश होई आखा, "देवी ने स्हेई जवाब दित्ता। हर इक जीव पिछले कर्म खा करदा, अज्जै आह्ले अगले लेई त्यार करा करदा। अज्ज तां कोई बुरा करा दा ते उसी कक्ख निं होआ दा, उन्न पिछले चंगे कीते दे न, ओह् भोगा करदा। जिसलै अज्जै आह्ले भोगग ना, ते पता उसी फिर लग्गना भी बुरे कर्में दी केह् निशानी होंदी। बाबा, में बी बेही रुट्टी खा दी, तूं बी बेही रुट्टी खा।" महात्मा बड़ा खुश होया कि देवी गी बड़ा ज्ञान ऐ। उन्नै आखेआ, "बच्चू, तेरी उम्र किन्नी ऐ?" आखन लगी, "में 4 साल ते 6 दिनें दी होई आं।" महात्मा बड़ा खुश होया, आखन लगा, "अच्छा, तेरी 4 साल उम्र ऐ, थोड़ी गै उम्र ऐ तेरी।" आखन लगी, "हां।" ते अंदर सस्स सुना दी ही, उसी गुस्सा चढ़ी गेआ। ते उन्नै आखेआ, "औतरे दी, रोज मंदर जंदी ते झूठ मारा दी, रुट्टी सजरी खा दी ते बावे गी बेही दस्सा दी। एह् 22 साल उम्र ऐ एह्दी ते बावे गी 4 सालें दी कंजक बनियै दस्सा दी, ते बावा बी मन्नी जाना। बावा बी औतरा पागल ऐ, इन्नै मेरी नूंह् बी पागल करी ओड़ी, मी तां नहीं गेट खोलदी कि बावे कोल डंड पखंड बड़े होंदे। इसी बावे गी ते पुच्छनी आं।" बुड्ढी अंदरा ढली पेई। इन्ने चिरे गी महात्मा ने पुच्छेआ, "देवी, तेरे पति दी किन्नी उम्र ऐ?" ओह् आखन लगी, "3 म्हीने दा होआ ऐ।" बुड्ढी ने सुनेआ, उन्नै आखेआ, "पक्का पागल करी ओड़ी मेरी नूंह्।" इन्ने चिरे गी मां कोल आई, उन्नै आखेआ, "ओ बावा, तू पागल ही, मेरी नूंह् पागल करी ओड़ी, मी तां नहीं गेट खोलदी, मी तुगी छड्डना नहीं ऐ।" इन्ने चिरे गी महात्मा बोलेआ, "देवी, तेरी केह् लगदी ऐ?" उन्नै आखेआ, "सस्स ऐ।" उन्नै आखेआ, "एह्दी किन्नी उम्र ऐ?" नूंह् बोली, आखदी, "अजें 1 म्हीने दी होई बेचारी, इसी केह् ज्ञान ऐ?" जिसलै मां गुस्से च आई, महात्मा गी डंडा घूरेआ, "तुगी में जान नहीं देना, तू मेरी नूंह् पागल करी ओड़ी ऐ, पागलें आह्लियां गल्लां करा दी ऐ।" उन्नै आखेआ, "मां, नेईं, तेरी नूंह् पागल नेईं, मी पागल, तुगी ज्ञान दी समझ नहीं।" उन्नै आखेआ, "समझाओ।" उन्नै आखेआ, "आपे इ'यै समझांदी ऐ।" महात्मा ने पुच्छेआ, "देवी, मी तुगी पुच्छेआ, रुट्टी बेही खा दी सजरी, तू रुट्टी सजरी खा करदी ही बडले दी पक्की, तू बेही की आखी?" ओह् आखन लगी, "महात्मा, तेरा पुच्छने दा तात्पर्य एह् हा कि कर्म पिछले खा दी ऐ जां अज्जा आह्ले? सारी दुनिया पिछले कर्म खा करदी ऐ, तू बी खा करना, दुनिया खा करदी ऐ।" मी एह् जवाब दित्ता। फिर तू उम्र पुच्छी, उम्र किन्नी ऐ? ते मी इस करियै अपनी 4 साल 6 दिन उम्र दस्सी कि जिस दिन कोई गुरु बनांदा ऐ, नाम दीक्षा लैंदा ऐ, उस दिन ओह्दा जन्म होंदा ऐ, इक दिन दा। मी 4 साल होआ नाम ले दे गुरु कोला, ते मी 4 सालें ते 6 दिनें दी गै होई आं, ते मेरे पति ने 3 म्हीने होआ ले दे, ओह् 3 म्हीने दा होआ। एह् मेरी सस्स ऐ, 1 म्हीना होआ नाम ले दे, ते 1 म्हीने दी होई ऐ। एह् गल्लां ज्ञान दियां, कोई ज्ञानी गै जानी सकदा ऐ, दूए गी की समझ ऐ? हर जीव पराने पिछले कर्म खा करदा ऐ, सुख भोगा दा ऐ, बुरे कर्म करा दा ऐ। खुश मत होऐ कि मैं बुरे करा दा, मिगी कक्ख नहीं होआ दा, होना उसी, उसी होना ऐ। अगले जन्म विच उन्नै भोगने। परमात्मा ने पुन्न पापें दी पंड बनी ओह्दे सिरा पर भेजदा, "जा बच्चू, तू कीते तू मैं भोग।" तां गै सदने कसाइयै गी ज्ञान होई गेआ, सुट्ट जमीन ते सुट्टियां सदना, तौबा तौबा करदा, एह् गुनाह मैनू एह् रब्ब बख्शी, मैं अग्गूं बोल नहीं करदा। बकरा बोली पेआ। उन्नै आखेआ, "तू मेरा सिर बड्ढेआ ऐ, मैं तेरा सिर बड्ढना ऐ।" कदें मी कसाई ते कदें तू बकरा, ते कदें मी बकरा ते तू कसाई। एह् बारी ऐ सज्जना, अज्ज मेरी इक लत्त बड्ढी लैगा, मैं सारी रात तड़फदे रौह्ना। तू मेरा सिर की नहीं बड्ढा दा? की के मास खराब होई जाना, गर्मियें दी ब्हार ऐ। ते ना इस करियै नहीं करा दा कि राजे दा हुक्म ऐ, मीट लेइयै सपाही आए दे न। ते तू इक लत्त बड्ढन लगा मेरी, सारी रात तड़फदा रौह्ना ऐ। मड़ा, अगले जन्म बिच में बी इ'यै कम्म करना ऐ। सदने गी ज्ञान होई गेआ कि जनेहा करें, नेहा गै फल मिलदा ऐ। सदने ने बकरे बड्ढने आह्ला कम्म बंद करी ओड़ेआ। उन्नै कसम पाई ओड़ी, आखदा, "सुट्ट जमीन ते सुरियां सदना, तौबा तौबा करदा, एह् गुनाह मैनू एह् रब्ब बख्शी, मैं अग्गूं मोल नहीं करदा।" धर्म प्रेमी बंधुओ, ज्ञान दा तीर लगदे चिर नहीं लगदा। कोई बाबा सिद्धा सारा मंगदा ना, ते उसी बेचारे मंगने नहीं औंदे। केईं ते बड़ी बड़ियां लुआनियां पढ़दे ने, भजन गांदे, उसी कक्ख नहीं आंदा। जिसी कक्ख नहीं औंदा, ओह् परमात्मा पर विश्वास करदा ऐ, परमात्मा ओह्दा ध्यान करदा, इक दा होइयै रौंह्दा। ओह् इक्कै गल्ल आखदा, "माई, भले दा भला ते बुरे दा बुरा, पा बर्तन। भला करगे ओ ते भला होग, बुरा करगे ओ बुरा होग, ते बर्तन पा।" ओह् इक घर गेआ, ओह् माई चंगी नेईं होनी। जेह्दे बच्चे गी दिक्खेआ उन्नै दुद्ध निं पीना, जेह्दे डंगरा गी दिक्खेआ उन्नै दुद्ध निं देना। उसी सारे लोक आखदे, "एह् बुरी ऐ।" अज्ज लाई दी चक्कर म्हल्लै, सारे उसी बुरी आखदे। ते बावे ने बी जाइयै आखेआ, "बुरे दा बुरा ते भले दा भला, माई पा बर्तन।" ते माई गी चढ़ी गेआ गुस्सा, उन्नै आखेआ, "अग्गें ते पिंडा दे आखदे, हून मोए बावें गी बी पता लग्गी गेआ में बुरी आं। पिंडा आह्ले शरीके सामनै ते में बोली निं सकदी, इसी ते में दस्सनी आं बावा बुरा बुरा केह् होंदा।" आखन लगी, "बावा, बुरी आख के आखेआ ई?" उन्नै आखेआ, "माई, बुरे दा बुरा ते भले दा भला, पा बर्तन।" आखन लगी, "बाबा, रुट्टी खानी आ?" आखन लगा, "माई, भुक्ख लग्गी दी, सारा पिंड कुसै निं पुच्छेआ। तूं बड़ा अच्छा तेरा सुभाऽ ऐ, खानी ऐ रुट्टी, भुक्ख लग्गी।" सिद्धा सादा। माई ने देसी घ्यो बावे सामनै कड्ढेआ, परौंठे चार बनाए, 2 रपेऽ दा जैह्‌र लाया ते बिच पाई लेआ। बाबा बड़ा खुश, उसी केह् पता। आखदा, "माई, तेरा भला करै परमात्मा, सवेरे सवेरे परौंठे लगियां खलान, पका।" बाबा बेही गेआ, हौले भी पकान। चार परौंठे बनाए ते परमात्मा लभदा नहीं कुसै गी। सारा कम्म उ'आं उ'ऐ करदा, लभदा नहीं ऐ। परमात्मा दी किरपा ना, ओह् कोई कारज करना, ओह्दे सज्जन मित्तर भी आई जंदे, "भ्रा, चाहिदे किश, बोल, किश चाहिदे?" ते जेह्दे पर परमात्मा दी किरपा नहीं, ओह्दे अपने भी पराए होई जंदे उसी। ते परमात्मा ने दिक्खेआ, एह् मेरा सिद्धा सादा बंदा ई, ते माई लगी मारी। बावे ने परिवर्तन करी ओड़ेआ दमाग बिच। बावे दे मनै च आया, आखन लगा, "माई, तल्ली आई कोई?" उन्नै आखेआ, "केह् करनी आ?" उन्नै आखेआ, "मिगी परौंठे बिच ब'न्नी दे हां, ते पिंडा बाह्‌र में धूना लाए दा ऐ, ते अपने धूने कोल जाइयै न्हाइयै खाई लैना।" ते माई ने सोचेआ, "चंगा होई गेआ, परौंठे इसी टल्ली च ब'न्नी दिन्नी आं, अपने डेरे जाइयै खाग ते इन्न मरी जाना ते मेरा नांऽ निं लग्गग। जे मेरा बेह्‌ड़ा खंदा, इन्न इत्थै मरी जाना, लोकें आखना, 'ओह् इक बावा होर ढाई ले।' ते अपने जाइयै खाग ते मरी जाग, मेरा नांऽ निं लग्गग।" उन्नै परौंठे टल्ली च ब'न्नी दित्ते, बावे ने तरसूला च पाए, मूंढा धरे, टंगे, लेई गेआ। बावा बी बड़ा खुश। पर परमात्मा जिस भगता दी रक्षा करै, जेह्‌ड़ा इक बारी बांह् पकड़ी लै, पकड़दा निं ऐ, जे पकड़ी लै ते छड़दा बी हैनी ऐ, छोड़दा नेईं ऐ। अस परमात्मा दी बांह् फड़गे, खरै छुड़की जा, परमात्मा साढ़ी बांह् फड़ै ते फिर पार लाई ओड़दा। उ'नें जाइयै तरसूल ताड़ी ते न्हौन लगी पेआ। इक बंदा जंगल बिच आया, उन्नै लकड़ियें दा भार चुक्के दा, लकड़ियां बड्ढियै उत्थै आनियै सुट्टेआ गट्ठा, आखन लगा, "बाबा, भुक्ख बड़ी लग्गी दी, है ई किश खाने गी?" बाबा आखन लगा, "इक माई ने मिगी चार परौंठे बनाई दित्ते देसी घ्योआ दे, ओह् मड़ा खाने मी हे, पर परमात्मा दा रूप होंदा जेह्‌ड़ा कोई परौह्ना आई जा, तूं आई ऐ मेरे डेरे, तूं खाई लै, मी होर पकाई लै।" उन्नै हत्थ मूंह धोता, जिन्नै बालन सुट्टेआ, जंगल चा बड्ढियै आने दा, भुक्ख लग्गी दी ही। उन्नै हत्थ मूंह धोता, चारे परौंठे खाए। जि'यां खाद्धे, कलेजा फटी गेआ, बिलन लगी पेआ, करलान लगी पेआ, मूंहा दा कफ बगन लगी पेई। आखन लगा, "ओ बाबा, बिच केह् पाए दा है? मेरा ते कलेजा फटा दा इ'यां जि'यां जैह्‌र ऐ।" बाबा आखन लगा, "में निं कक्ख बी पाए दा, जिस माई ने पकाए दे हे, उन्नै निं पाए दा होऐ।" रेही गेआ बालन उत्थै गै। दौड़दा भजदा घर पुज्जेआ, घर जाइयै खट्टा पर लम्मा पेआ। घर आह्ली गी लगा आखन, "भलिये लोके, मी निं बचदा।" उन्नै आखेआ, "केह् होएआ?" उन्नै आखेआ, "इक बावे कोला रुट्टी खाद्धी, मिगी इ'यां सेही होआ दा जि'यां जैह्‌र ऐ।" ओह् आखन लगी, "परौंठे हे जां फुलके?" आखन लगा, "चार परौंठे हे।" ते माई ने बी टांग सुट्टी ओड़ी, ओह्दे गै घरा आह्ला हा ओह् बालन आह्ला, परमात्मा उसी घेरियै लेई आया, "चल तूं मेरे बावे लगी मार, तेरे गै खसमा गी फुलके खला।" परमात्मा दी लीला बड़ी ऐ। जिन्नै ओह् परौंठे बनाए ते ओह्दे घरै आह्ला गै हा ओह् बालन आह्ला। कुत्थूं आई गेआ परमात्मा ने घेरियै उत्थै आनियै परौंठे बनाए। कर भला होग भला, अंत भले दा भला, कर बुरा होग बुरा, अंत बुरे दा बुरा। इस वास्तै कुसै दा बी बुरा नेईं इच्छना, जेह्‌ड़ा सारें दा भला इच्छदा ऐ, परमात्मा ओह्दे पर खुश ऐ। दुश्मन दा बी भला इच्छो, परमात्मा इसी निं मार, एह्‌दी अकल ऐ जेह्‌ड़ी उसी पलटी दे, ओह् बी तेरी भक्ति करै ते एह् बी भले कम्म करै, बुरा दुश्मन दा बी नेईं मंगना। उस बेड़ी पर सवार होना जेह्‌ड़ी बेड़ी पार लाने आह्ली होऐ, उस संगत दे बिच बौह्‌ना जेह्‌ड़ी ज्ञान देने आह्ली होऐ, जेह्‌ड़े समझदार गल्लां सनान, अच्छियां अच्छियां गल्लां सनान। इस करियै उस संगत दा, ओह्‌दे पर सवार होना, ओह्‌दा संग करना, ओह् पार लाना। एह् संत समझांदे। संत अकलमंद होंदे, परमात्मा ने पिछले जन्में दी कोई भक्ति करियै उ'नेंगी बठाए दा होंदा उप्पर, ते जाओ ज्ञान देओ। दिक्खो, एह् संगत बौह्‌ने आह्ली ऐ जां नेईं। कोई महात्मा ते उन्नै पार लंघना हा, दरेआ पार लंघना हा। मलाह गी आखन लगा, "मिगी पार ला।" मलाह आखन लगा, "भी कल्ले गी कैह्ली पार लां? बेही जा, सुआरियां होंदियां न, मेरा पूर भरोंदा ते बेड़ी चलानी ऐ।" महात्मा बेही गेआ, बलगदा रेहा। इन्ने चिर इक आई गेआ, उन्नै कुत्ता फड़े दा। मलाह दी बेड़ी उप्पर आनी बेहियै में पार जाना।" मलाह आखन लगा, "होर बी कोई सुआरी आई लैन दे।" इक आई ऐ, उन्नै बांदर फड़े दा, ओह् बी उप्पर बेही। आखन लगा, "हून पार ला।" आखा, "अजें सुआरियां निं पूरियां।" इक ने ऊट पकड़े दा आई गेआ, आखन लगा, "पार जाना ऐ।" उन्नै आखेआ, "चढ़ी जा बेड़ी पर।" बेड़ी बड्डी होंदी, बड़ी बड्डी बेड़ी होंदी। मलाह बोलेआ, आखन लगा, "महात्मा, आई जा, हून सुआरियां पूरियां होई गेइयां, जिन्नियां बी चाहिदियां।" महात्मा ने दिक्खेआ, आखन लगा, "में निं जाना। चिर ते मिगी होआ दा हा, पर में दूए पूर जांग, एह् पूर तूं लोआई आ।" मलाह आखन लगा, "बाबा जी पागल ऐ, कुल्ले दा आखा दा काह्ला पेदा, में पार जाना ऐ, हून मेरा पूर भरोया, ते हून एह् आखा दा में एह्कड़े फेरै जाना गै निं।" मलाह ने बेड़ी ठेली, अद्धै च बेड़ी पुज्जी दरेआ च, ते कुत्ते ने बांदरै गी घूरेआ, ते बांदरै ने खी खी कीता, ते ऊट डरी गेआ। ऊटै ने सारा भार इक बक्खी सुट्टेआ, ते बेड़ी पुट्ठी होई। किश रुढ़ी मरी गे। मलाह पुट्ठा सिद्धा होइयै बेड़ी मुड़ी पिछड़ी लेई आया। आनियै महात्मा गी मत्था टेकेआ, आखन लगा, "तुगी पता हा बेड़ी पुट्ठी होई जानी?" आखा, "तुगी नेहा लब्भा, जिसलै कुत्ते बेल्ले सुआर ने ते कदूं पार लग्गे? जे अस सत्संग गलत सुनगे ते बेड़ा साढ़ा बी पार नहीं होना। सच्चा ज्ञान देऐ कोई, धर्म पार लांदा ऐ। रोज कोई मंदर जा, कम्म करै कबत्ते, ते मंदर बी पार नहीं लांदा, ना गुरु पार लांदा, ना मंदर माता पार लांदी ऐ। कोई सारी उम्र सवेरे 4 बजे उठियै शिव जी दे जल डोलै और ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय करदे रौला पांदा होऐ, लोकें दी नजरें बिच भगत होंदा ऐ, ते माऊ बब्बै गी आनियै गाली देऐ सता, सत्त जन्म भी शिव जी दा जल डोलदा र'वै ते शिव जी भी लब्भने आह्ला नहीं। पैह्ला धर्म दा पालन, स्त्री दा धर्म ऐ पतिव्रता धर्म दा पालन करना, बेड़ा पार होई जंदा। राजा इंद्र जितना मर्जी बरसे, गोवर्धन पहाड़ डोल नहीं सकता। एक सतवंती नारी के आगे ब्रह्मा भी बोल नहीं सकता। अपने धर्म दा पालन करदे करदे परमात्मा दी भक्ति करनी, भावें घट्ट भक्ति होऐ, परमात्मा खुश होंदा। उस भक्ति विच, तपस्या विच परमात्मा दा लागै उठी जंदा बंदा। झूठी भक्ति जिन्ना चिर मर्जी करदा र'वै कोई, परमात्मा गी ना जटे दी लोड़ ऐ, ना उ'नेंगी कोई उस्तरे कन्नै सिर बनाई जा ते टिंडर दी लोड़ ऐ। उसी आत्मा सुंदर होऐ ते उसी ओह् लोड़ ऐ जेह्ड़ा कम्म सिद्धे करै, धर्म दा पालन। स्त्री दा धर्म ऐ पतिव्रता धर्म दा पालन, और पति दा धर्म ऐ पत्नी व्रत करना। हर बंदा चांह्दा मेरे घर आह्ली सीता आंगर होऐ, पर राम बनने दी लोड़ ऐ। रावण बनियै ओह् बी निं शामीं आई जा। रावण दा ते सीता दा मेल नहीं होंदा, मेल राम दा ते सीता दा गै होंदा ऐ। घर आह्ली जे अच्छी ऐ ते बंदे गी बी अच्छा बनने पौना। स्त्री ते पतिव्रता धर्म दा पालन करदी, पत्नी व्रत करदी ऐ, खरै चन्न चढ़ै रुट्टी खंदी ऐ, भाएं बमार होऐ, भुक्खे सिद्धे मरदे मरदे बी व्रत गी नेईं तोड़दी। असें दिक्खेआ, केह्ड़ा व्रत रखदे जेह्ड़ा चन्न चढ़ै पानी पींदे न, पानी बी निं पींदे। बंदे ने बी कदें व्रत रक्खेआ घर आह्ली दे नां दा? बंदे दा बी व्रत ऐ। भगवान राम ने सीता गी ब्याहियै आंदा, उन्नै आखेआ, "सीता, मेरे कोला किश मंगी लै।" उन्नै आखेआ, "मिगी पति परमेश्वर मिली गेआ, परमात्मा, मी केह् मंगा?" उन्नै आखेआ, "तू नेईं मंगेआ, मी तां बी तुगी दिन्ना। जा सीता, मेरे पिता ने त्रै ब्याह कीते, त्रै रानियां। मी वचन दिन्ना तुगी कि तेरे सिवा अपने जीवन विच मी कोई होर स्त्री नेईं आनग, दूआ ब्याह गै नेईं करग। हर इक बड्डी गी माता समान समझग, बराबर दी गी भैन समान समझग, छोटी गी पुत्री समान समझग, एह् मेरा व्रत ऐ।" इसी आखदे पतिव्रत। धर्म दा पालन करदे करदे भक्ति घट्ट होऐ और विश्वास होऐ गुरु उप्पर, कुसै लफ्ज पर विश्वास करी लै, परमात्मा मिली जंदा। अमल चंगा इल्म कोला। बड़ा पढ़े लिखे दा, बड़ा कोई शास्त्री होऐ, चार वेद, छे शास्त्र, 18 पुराण पढ़ी लै, अमल नहीं करै ते केह्ड़े लेखा पढ़े? कुसै ग्रां बिच म्हीने दी कथा बैठी दी, सत्संग होआ दा, पंडित करा दा रोज, सुनने आह्लियां जा दियां। धर्म प्रेमी बंधुओ, हर बंदे गी अपने अपने मताबक सत्संग दी लोड़ ऐ, जनेहा जनेहा चांह्दा होऐ। एह् मन ऐ जेह्ड़ा, एह् बड़ा रोचक सत्संग चांह्दा ऐ, जेह्दे बिच मन खुश र'वै, ओह् सत्संग चांह्दा ऐ। जेह्दे बिच इसी ज्ञान मिलै, ठोकर मिलै, बंदिश दे बिच चलने पवै, ओह् सत्संग बी सुनने च त्यार न। इक बचारी सिद्धी सारी, ओह् नहीं जंदी सत्संग सुनन, ऐ बड़ी ठीक। इक दिन आखन लगियां बाकी आह्लियां, "चल कुड़े, तूं कदें गेई नहीं, ओह् आखन, "चंगा, चलनी आं।" ओह् गेई। जि'यां जाइयै बैठी ना, ते पंडित ने पैह्ला प्रसंग आखेआ। उन्नै आखेआ, "जेह्ड़ी स्त्री अपने पति दी जूठी रुट्टी खा, उसी भगवान कृष्ण दे दर्शन होंदे।" ओह् आखन लगी, "सारी रात कैह्ली इत्थै सीता ठरदे रौह्ना? जे अपने घरै आह्ले दी जूठी रुट्टी खाद्धे कृष्ण मिली जंदा ऐ, ते चलनी आं घरै गी।" ओह् आई उठी। उन्नै सवेरै उट्ठियै भगवान कृष्ण दी मूर्ति धरी अग्गें ते हत्थ जोड़ियै आखन लगी, "भगवान, में प्रतिज्ञा करनी आं, मेरा ते तेरे बिच गल्ल ऐ, में कुसै गी बी नेईं सनाना। मेरा पति रुट्टी बधाग ते में खानी, नेईं ते नेईं खानी, भुक्खे मरी जाङ, में तेरे दर्शन करने।" पंतै ने सनाया, "भई जेह्ड़ी अपने घरै आह्ले दी जूठी रुट्टी खा, परमात्मा मिलदा। ते तेरी मिगी लोड़ ऐ, इस करियै में प्रतिज्ञा करनी, में नेईं रुट्टी।" घरै आह्ला अग्गें उन्नै 10 फुलके धरे। दूए दिन 20 फुलके धरे। भगवान कृष्ण ने आखेआ, "दो चार फाके लग्गन, एह् बी खाई लै, मेरी खलासी होई जा।" कथा सुनने आह्लियां बड़ियां न, अमल करने आह्ली ते कोई है निं। मौत दी बाजी लाने आह्ली ते कोई है निं कि प्राणें दी बाजी लाई लैग, मेरे पिच्छें कोई मरै ते मी लब्भना। इन्ने चिर ते निं द्रौपदी दी साड़ी बधान आया। किन्ना चिर? जिन्ना चिर द्रौपदी गी बड़ा अभिमान हा अपने पतियें पर, मेरे पंज पति सूरवीर न, दादा भीष्म पितामह ऐ, गुरु द्रोणाचार्य ऐ, अश्वत्थामा गुरु पुत्र ऐ, कुल पुरोहत गुरु कृपाचार्य ऐ, सारें पर बड़ा विश्वास ऐ, मेरी लाज गी बचाई लैङन। सारे शीश नींदे करी ओड़े। द्रौपदी ने जिस हत्थै कन्नै साड़ी पकड़ी दी ही अपनी लाज गी बचा करदी, ओह् बी छोड़ी ओड़ेआ। उन्नै दोए हत्थ खड़े कीते, "हे कृष्णा, मैं तेरी शरण च आं, मेरी इज्जत बचाई लै।" भगवान उसलै बड़े गुस्से कन्नै द्रौपदी ने बोलेआ भगवान कृष्ण गी, की के उसी अपना भ्राऽ बनाए दा हा, उन्नै भैन बनाए दा हा, ओह्दा नांऽ कृष्ण ही रक्खे दा हा। द्रौपदी गुस्से कन्नै बोली, आखन लगी, "तू अपना नांऽ ते मिगी देई ओड़ेआ, मेरा नांऽ कृष्णी, मेरा भ्राऽ बनेआ, जिस भैन दी इज्जत इन्ने चिर में दुखी रेही, एह् मेरी इज्जत जंदी रेही, ते तू चिर की लाया, तू उस्सै लै की निं आया?" ते भगवान कृष्ण बोलेआ, "द्रौपदी, चिर मी निं लाया, चिर तू लाया ऐ। तू पैह्लें मिगी याद गै निं कीता, याद गै तू दादा भीष्म पितामह ते अपने पतियें कीता। जिसलै तेरा अभिमान टुट्टी गेआ, मेरी कोई लाज निं कुसै बचाई, तू उस्सै बेल्लै मिगी सिमरेआ, मी कुतै गेदा थोड़े, मी है गै इत्थै, मी उस्सै लाई।" 5 दिन लंघी गे, घरै आह्ले ने रुट्टी बधाई निं ते उन्नै खाद्धी निं ते कुसै गी सनाया निं। अन्ना दा कीड़ा होंदा इंसान, अज्ज कलयुग दे बिच प्राण अन्नै च न। 20-21 दिन नेईं खाओ ते राम नाम सच्च होई जंदा। 8 दिन लंघी गे, चलना फिरना बंद होई गेआ, खट्टा पेई गेई, नेईं उट्ठना होऐ। घरै आह्ले ने आखेआ, "घरै आह्ली बमार होई गेई, चलो कोई वैद कोल चलने आं।" उद्धर ओह्दी भक्ति पूरी होई, तपस्या पूरी होई। भगवान कृष्ण ने बी झोली पाई मूंढै, दो चार शीशियां दवाई दियां पाई लेइयां, ब्रैह्मण बनी गेआ, मरी जंदी मेरा नांऽ चढ़ियै। कथा सुनने आह्लियां बड़ियां दिक्खियां, पर प्राणें दी बाजी लाने आह्ली, अमल करने आह्ली जेह्ड़ी ऐ, एह् पैह्ली दिक्खी ऐ, जिन्नै 8 दिन होआ रुट्टी खाद्धी। मूंहां चा थुक्क बी सुक्की गेआ, ओह् बी निं निकलै। परेशान, मरने दी स्थिति पर गेई दी ते भगवान वैद बनियै आई गे। ओह्दे घरै आह्ले गी मिलेआ, "कुत्थै जा ना?" उन्नै आखेआ, "मेरे घरै आह्ली बमार होई गेई ते में कुतै स्याने कोल जा दा।" ते भगवान कृष्ण बोलेआ, "में बी स्याना वैद आं, डाक्टर आं, मिगी लेई चल।" घरै आह्ला बोलेआ, आखा, "तूं बी चंगा स्याना डाक्टर होगा, तुगी गाह्क निं लब्भा दा होना, कोई गाह्क तुप्पा ना।" भगवान ने आखेआ, "इ'नें मिगी लेंदा।" भगवान आखन लगा, "में पैसे निं लैंदा, मुफ्त इलाज करना, ते इलाज बी उं'दे करना जि'नेंगी कथा बिच्चा रोग लग्गी जा।" में डाक्टर उं'दा, वैद उं'दा जि'नेंगी कथा चा रोग लग्गे। झट्ट बोली पेआ ओह्, आखा, "मेरे घरै आह्ली कथा चा रोग लग्गा। 8 दिन होआ ते कथा सुनन गेई ही सत्संग, कदें गेई गै निं सारी उम्र, उस दिनै दी बल्लें बल्लें रेही गेई, उसी कथा चा ही रोग लग्गे दा।" आखा, "में डाक्टर आं उं'दा।" आखला, "चल फिर।" आई गे। आखन लगा, "नेरना पेट दवाई निं देनी, पैह्लें इसी किश खला।" दाल चौल बनाए ते भगवान बोलेआ, आखना, "तूं एह्दा केह् लग्गना ऐ?" उन्नै आखेआ, "मेरे घरै आह्ली, में पति आं एह्दा।" उन्नै आखेआ, "पैह्लें तूं खा।" पति दा कम्म ऐ पैह्लें खानी, बाद च घरै आह्ली ने खानी। ओह् खान लगा, दो चार ग्राह मारे ते छोड़ी बैठा। भगवान मुस्कराया ते आखन लगा, "भलेआ लोका, 8 दिन होआ ऐ, तू 20-20 फुलके बी खाई ओड़े, 30-30 बी तेरे अग्गें धरे तू खाई ओड़े, हून तेरे अग्गें दो ग्राह् चौल निं खड़ोए, कैह्ली छड्डी ओड़े नी?" उसी गुस्सा चढ़ेआ, उसी केह् पता हा कृष्ण ऐ? ब्राह्मण बने दा हा, वैद बने दा हा। ओह् बोलेआ, आखन लगा, "ओह् गल्ल सुन, जिसलै परमात्मा कुसै गी चिंता पांदा ते हैनी ओह् खलोंदी। मेरे घरै आह्ली मरै दी ऐ, मेरे अग्गें रुट्टी खलोआ दी ऐ, सज्जना, तेरे बी घरै आह्ली इ'यां मरै दी होऐ ते तूं बी निं खाई सकदा।" उसी केह् पता हा कृष्ण? भगवान कृष्ण गी आखेआ कि जि'यां मेरे घरै आह्ली बमार मरै करदी ऐ ना, तेरी बी इस्सै चाल्ली खट्टा पेदी होऐ, तूं बी निं खाएं। भगवान मुस्कराया, भगतें दी गल्ला गुस्सा निं करदा, ओह् गल्ल ठीक आखा, नेईं खलोंदी। कुसै आखा बी निं खलोंदी। जिसलै परमात्मा कुसै गी चिंता पांदा ऐ, ते रुट्टी निं खलोंदी। आखन लगा, "अच्छा, दो चिमचे एह्दे मुंहै च पा।" दो चिमचे चौल पाए, पानी पाया, उन्नै अक्खां खोलियां, सामनै भगवान कृष्ण उसी दर्शन देई पेआ, दिव्य दृष्टि दित्ती ते दर्शन देई ओड़े। उन्नै पछानी लेआ कृष्ण। कृष्ण ने अपनी शक्ति दित्ती, अपनी दिव्य दृष्टि दित्ती। इ'नें चर्म चक्षुएं कन्नै परमात्मा दे दर्शन नेईं करी सकदे, परमात्मा दा तेज बड़ा होंदा, इस करियै परमात्मा ने उसी पैह्लें शक्ति दित्ती। दिक्खो, जिसलै उन्नै पन्छानी लेआ, उट्ठियै बेही गेई, आखन लगी, "भगवान, धन्न ओ तुस, तुं'दी भक्ति करदे करदे संत महात्मा लोक हजारां ब'रे तपस्या करदे जंगल च होइयै, तुं'दी इक झलक निं पाई सकदे, तुसें निं पाई सकदे। में अट्ठें दिनें दे बिच तुं'दे दर्शन, में इक्कै दिन सत्संग सुनेआ।" भगवान बोलेआ, आखन लगा, "देवी, मंग जो मंगना।" "में उ'नेंगी लब्भना जेह्ड़े प्राणें दी बाजी लांदे न, जेह्ड़े मेरे नांऽ पिच्छें मरदे न, में उं'दा पाबंद हां। मंग जो मंगना।" उ'न्नै आखेआ, "तुं'दा दित्ता बड़ा किश ऐ, जे अट्ठें दिनें च में तुसेंगी पाई लेआ, में होर केह् मंगां? पर फिर बी जे तुसें देना ते वचन देओ।" भगवान कृष्ण ने वचन दित्ते, "मंग जो मंगना ऐ।" उ'न्नै आखेआ, "दोए टैम मेरा घर औना, सवेरा शामी। में लेपन फेरियै चौकी लानी ते अपने हत्थें तुसेंगी भोग लां, रुट्टी खलां रोज, ते रोज तुं'दे दर्शन।" भगवान कृष्ण लगा आखन, "देवी, सत्संग तू इक्कै दिन सुनेआ ते मंगने दी तुगी बड़ी सोह्नी जाच ऐ। अज्ज सिद्धा मेरे कोला इक अर्जुन ने मिगी मंगेआ, इक तू मंगेआ, सारे लोक मेरे कोला धन दौलत ते धियां पुत्तर मंगदे न, मिगी कोई निं मंगदा। आंग में तेरे कोल दोए टैम।" कोई मंगदा? इत्थै भगवान कृष्ण प्रगट होइया, तुसें आखेआ, "मंगो जो मंगना ऐ।" कोई निं भगवान गी मंगदा, "सुट्ट 2 करोड़ रपेआ, असें तुगी की करना?" भगवान गी मंगदा। भगवान कृष्ण दोए टैम ओह्दे घर औंदा ऐ, रुट्टी खलांदी ऐ। इक दिन घरै आह्ला हल बाहियै आया ते खट्टा पर लम्मा पेआ। ओह् उखली च मांह् छड़ा दी ही। घरै आह्ले ने आखेआ, "पानी पलायां मिगी।" तो आखन लगी, "हे भगवान कृष्ण, मेरा मौला इत्थै गै खड़ोता र'वै ते मी पति मेरे ने पानी मंगेआ, मी पलाई आवां।" ते मौला हवा च गै खड़ोता रेहा, जित्थै छोड़ेआ खड़ोता रेहा। उन्नै पानी पलाया ते मुड़ी लेई पेई मांह् छेड़न। म्हल्ले दियां दो त्रै मातां उत्थै बैठी दियां, उ'नें दिक्खेआ। उ'नें आखेआ, "कुड़े, तूं कदें सत्संग निं गेई, भजन तुगी कोई निं औंदा, प्रभात फेरी बी तूं नेईं जंदी, तेरे शक्ति कुत्थुं आई ऐ इन्नी? जित्थै तूं मौला छड्डेआ, मौला थल्लै गै निं डिग्गेआ।" ओह् आखन लगी, "गेई दी ऐ ही इक दिन सत्संग, में सुनेआ नहा, अज्ज 8-10 दिन होई गे। शक्ति मिगी भगवान कृष्ण दी प्राप्ति होई, लेकिन मिगी मैंत्र ऐ जेह्ड़ा, एह् सत्संग बिच्चा गै थ्होएआ।" ओह् आखन लगी, "पक्का?" आखन लगी, "में सच्च बोला दी आं, झूठ निं मारदी।" इक दूई लगी आखन, "एह् इक दिन गेई, असें सारी उम्र होई ऐ सुनदे, हून बी म्हीना लाया ऐ, नंगे पैरें प्रभात फेरियां बी कड्ढियां, भजन बी बड़े सोह्ने औंदे न, बाज बी बड़ी सुरीली ऐ, साढ़ा खड़ी मौला खड़ोग, चल चलचै, अस बी ट्राई करने।" ओह् जेह्ड़ियां त्रै मातां हियां म्हल्ले दियां, उं'दे च बी इक सिद्धी ही, दो चलाक हियां, उ'नें आखेआ, "केह् पता मौला नेईं खड़ोऐ ते बेइज्जती होऐ।" इक गी आखन लगी, "चल, तेरे घर पैह्लें खलेआ।" उसी लेई गे ओह्दे घर, पाए उखली च मांह्, छड़न लगी पे। जागतै गी आखन लगे, "कुत्थै भापा तेरा?" उ'न्नै आखेआ, "हट्टी ताश खेढा दा।" उ'न्नै आखेआ, "बुला उसी।" जागत गेआ, "डैडी, मम्मी सद्दा दी।" उ'न्नै आखेआ, "केह् करना, केह् कम्म ऐ?" उ'न्नै आखेआ, "कम्मा दा पता उसी गै।" आया बचैरा ताश छोड़ियै, डरदा हा घराड़ी कोला, बल्ले जे आखना, "केह् गल्ल ऐ, कैह्ली बुलाया?" ओह् आखन लगी, "बुलाया इस करियै तुगी, मोया खट्टा पर लम्मा पौग ते पानी मंग, मी मांह् लगी पाऊ उखली पाइयै।" उ'न्नै आखेआ, "केह् करना इसी?" उ'न्नै आखेआ, "मिगी त्रेह् गै निं, ओ मुआ नेईं पियां, मंग ते सेही।" ओह् बेचारा डरदा जेहा लम्मा पेआ। ओह् मां छड़ा दी ते आखा दी, "हे भगवान कृष्ण, पूरा म्हीना तेरी प्रभात फेरी कड्ढी नंगे पैरें। भजन बी किन्ने सोह्ने मिगी औंदे, बाज बी किन्नी सुरीली ऐ। मेरे घरै आह्ले गी, पति गी त्रेह् लग्गी आ, में पानी पलाई आवां ते मौला इत्थै गै खड़ोता र'वै। मौला ठल्ल गी आखा दा डिग्गी पवै।" पंज चार बारी खलैरेआ, आखन, "एह् बड़ी बेइज्जती ऐ।" हून घरै आह्ले ने आखना, "तेरे आखै मौला निं खड़ोता।" चलाक बड़ी, हून गुस्से च आइयै मौला छंडियै मारेआ उसी। आखन लगी, "मोया, फलाने दे घरै आह्ली ने, घरै आह्ले ने पानी मंगेआ, मौला उत्थै खड़ोता रेहा। तूं पानी मंगा ते मौला की निं खड़ोआ दा? कसूर मेरा थोड़े ऐ, कसूर तेरा ऐ।" आखै, "मिगी अग्गें पता, बेटैमे बलाइयै ते उखली च मांह् पाइयै ते पानी बदो बदी पला दे, कोई गल्ल ऐ?" मौला सज्जनो इ'यां निं खड़ोंदा। सारी उम्र अस सत्संग सुनदे रौह्गे, जे अमल निं करगे, अच्छे कर्म निं करगे, ना सत्संग ने पार लाना, ना मंदर ने पार लाना। पार लाना साढ़े कर्में, साढ़े धर्म ने, कि असें पतिव्रता धर्म दा पालन करदे करदे भक्ति कीती ऐ, परमात्मा दा सिमरन कीता ऐ, परमात्मा साढ़े पर खुश तौले होई जंदा ऐ। कम्म करगे कबत्ते ते मंदर बी पार नेईं जे लांदा ते गुरु बी पार नेईं जे लांदा। पार लांदे सारे कर्म, पार लांदे। दिन रात सिमरन करचै, सत्संग करचै, निस्वार्थ होइयै करचै। मेरे च सबर आई गेआ ते उसी सारा किश आई गेआ, ते जे सबर नेईं आया ते अरबां रपेआ आई जा तां बी ओह् भुक्खा। चाह गई चिंता मिटी मनो बेपरवाह, जिसको कुछ नहीं चाहिए वही बादशाह। थोड़े जी होन, सुनने आह्ले होन, धर्म पर चलने आह्ले होन, उ'नेंगी बड़ा ज्ञान होई जंदा, उं'दा कल्याण होई जंदा, बेड़ा पार होई जंदा। कोई सत्संग जा ते उं'दे घर कदें लड़ाई निं लग्गै, दौनें जीवें गी ज्ञान होई जा, होर एह्दे कोला बद्ध केह् चाहिदा? प्रेम पूर्वक जीवन लंघी जंदा। जिस घरै बिच लड़ाई ऐ, ओह् घर इक नरक ऐ। धन बी जिन्ना मर्जी होऐ, मैह्ला परा छाल मारियै दुखी होइयै मरदे दिक्खे, धन बी सुख निं दिंदा। सुख बंदे गी म्हेशा कर्म दिंदे, प्रेम दिंदा। प्रेम बिच र'वै बंदा, भाएं कुल्ली च र'वै। ब्हेइये साढ़े कोला चंगे न, दो जने, इक लौंडा, इक बेलचा फड़े दा, शामीं प्रेम कन्नै जंदे न। साढ़े कोल मैह्ल न, शामीं लड़ाई गै निं मुकदी। सत्संग बी सुनने आं, लेकिन कोई ज्ञान ही नहीं। दौनें जीवें दा प्रेम चाहिदा। बच्चे आज्ञाकारी चाहिदे न। सवेरे उट्ठियै माता पिता दे चरण छूह्न, माता पिता दे चरण छूह्न, स्त्री पति दे चरण छूह्न। रोज दा धर्म दा परिचय देन। उसी आखदे ज्ञानी सत्संग। परमात्मा बी खुश रौंह्दा। मैं निर्भव सिंह ने वाणी विश्राम दे प्रार्थना करना कि आरती आस्तै। ओम शांति।